सुन ना, लड़का आत हे, साड़ी पहना दे हंव, टेंशन लेने का नहीं अपन पीछे में, ठीक है क्या? इहाँ मोला घुरघुरासी लागत हे। इही हरे का यार, मोर आइटम यार? अउ तेह कथस टेंशन मत ले कहिके। इही हे ना? अउ आज कइसे लुगरा पहिन के आहे यार? बड़ा अलकरहा होगे बिया। जब भी आथे जींस अउ टॉप में आथे, आज लुगरा पहिन के आहे भाई। एक काम करथंव, बात करके देखथंव। वइसे भी मोला 10 मिनट लेट होगे। ए पीहू। रे रोगहा। सुतत हो का जी? लुगरा ल पहिना के देहस, इहें अंते तंते छिये ल धरथे। टेंशन नहीं, टेंशन लेने का नहीं, टेंशन देने का है अपन को। एक बार अउ ट्राई करके देखथंव। ए पीहू। अउ मोर इज्जत ला लूटिस रे दोकहा, तब तोला। कोऑपरेट कीजिए ना थोड़ा देर के लिए। एकरे पहिनाए हस? बस पकड़ने तक, उसके बाद अपन संभालेगा ना, टेंशन काय को लेना? अइसे? अउ उल्टा पुल्टा करही संभालबे बता। यार, अपन पीछे। एक बार प्यार से बोल के देखथंव। ए पीहू बेबी। हट, हम तोर सन बात नहीं करन। बात नहीं करस? काबर करबो? अरे का होगे तेला तो बता। का होगे कथस? हाँ, हाँ। 11 बजे के बुलाए रहे। हाँ। हमन 9 बजे के इहाँ बइठ के हमन अउ तेह अभी खा बोज के आथस रे रोगहा। ए! एक नंबर। वइसे नहीं बोलना है पगली। त कइसन कथे? अरे तोला का मतलब 9 बजे आए के, 11 बजे आ रतेस का? हमन ह उपास रहि के आए हन। अरे हमू मन घर में ना दो झन रहिथन। दो झन? त मोला काम करे बर पड़थे जी। अउ कोन कोन रथो? मोर दीदी अउ मैं। तोर दीदी अउ ते? हाँ। त दूनों झन बिहाव नी कर डारते? हे भगवान। कुंवारी, कुंवारा हे दूनों झन। अइसे? या। ना। हाँ। मैं भी तो अतना दूर से दौड़त दौड़त आए हंव। हाँ। कम से कम एक बार मोला हग करे बर तो दे। ए रोगहा तोर मारे। का होगे? जइसन नहीं तइसन कथे। का कथे? ये घाव हाग दे कथे। हाग दे। अब मोला लागेच नहीं हे त कइसे हागों? ते हाग काक खा खा, मोर हरे कहूँ बताहूँ। अभी तो लागे नहीं। सुन ना त, एक बने भरिया के पूछ ना, कुछ अलग बोलत होही त। कइसन कथो राजा? अरे हग करे के मतलब एक बार मोर से गले तो मिल कहत हंव जी। ए का बोलत हे पता है? इंग्लिश में बोले तो हग, अपने छत्तीसगढ़ी में बोले तो पोटारना। अइसे? या। यानी कि ओला मोला पोटारना? हाँ। मैं कोई ला अभी तक नी पोटारे हों ते घुरघुरासी लागथे रे। अरे, अउ कहाँ हे? जस्ट तोर पीछे। सही में ओइसनेच करे लागही। हाँ। कहाँ हस मोर रज्जा? अरे तोर पीछे में हंव मोर रानी। मोर पीछे में हस? हाँ। ये तई ले। अरे देख, गहराई में घुसना है फीलिंग के साथ। Oh my God. एक कनी अउ जोर से पोटार ना। अरे पोटारे तो हंव। एक कनी किटकिटा के। अरे पोटारे तो हंव मोर रानी। ये तई, ये जब बड़ जोर से चपक। सुन ना मोर राजा। काहे? तोला कइसे कइसे लागत हे? अरे मोला तो कइसे कइसे तो नहीं लागत हे, लेकिन ये बता मोर मया में तोला कइसे लागथे? मोला एकदम भकरइन भकरइन बस्सात हे। नहीं आ हस का पगली? फील में घुस, फील अंदर की बात। अंदर मोला अइसे लगथे राजा। कइसे लागथे जी? मैं पेट भर खात हों ना। हाँ। तान दोबारा खाय ल नी भाय। अइसे? अउ बता। हाँ। टूटहा खटिया में फसकरा के सुतथों। हाँ, हाँ। ते दोबारा नींद नी आय। ओहो, अउ कइसे लागथे? तरिया में जाके खसर, खसर, खसर लगड़ के नहाथों ना। हाँ, हाँ। तान दोबारा नहाय ल नी भाय। कुछ। तोला काला बताओं, चरिहा चरिहा, डलिया डलिया करथों। अइसे? अउ ते हा मोला कतिक करथस? अरे मैं भी अब्बड़ मया करथों पगली। चले 100 ग्राम कि 200 ग्राम कत? शब्द से नहीं। त कइसे बताबे? सुन ना। हाँ। अगर मोर ऊपर यकीन नहीं हे तो जो मांग ले मैं तोला दूं। सही में देबे? बिल्कुल। झूठ तो नहीं बोला? नहीं बोलों। मैं मांगों त मोला एक कनी, एक कनी हाँ, हाँ। बिस्किट देते का? हट पगली। का कथे? अरे बिस्की नहीं कहाय, ओला किस कथे, किस। हाँ, ओसने के देबे का कथों? अरे बेझिझक ले ले ना पगली, कोई देखत तो नहीं हे का? देखही त ले का करही मोर राजा, तोर मोर तो बननेच वाला हे। ले ले ना त पगली। कइसे? गाल। अरे दुशासन, दुर्योधन कहाँ चल दिस रे? दुशासन अउ मोर चीर हरण करत। पागल, हैं? काय? लुगरा ल पहिन के बइठबे? हमार मन। हम साले दूसरा के भोर हम तोला धर पारेन यार। त असने धरथस। अरे मोर दोस्त आने वाला रहिस, ओकर भोर हम तोला पोटार डरेन यार। त तोर दोस्त ह लड़की हे? हाँ, लड़की। त कइसन दोस्त हे? कइसे बताओं यार? अरे गर्लफ्रेंड यार। ओह कइसन ला कथे? गर्लफ्रेंड यार। दोनों झन अंगरी ला एक एक करा होके अइसे। भाई, साले कोन से जमाना में जियत हे? आइटम। आइटम? आइटम? बॉयलर कुकरी उकरी होही। एला कइसे समझाओं बइला ला? अरे, प्यार मोहब्बत वाला। अइसे प्यार करथो? हाँ, जइसे हमन कोतवाली ला करथन तइसे। हाँ। हाँ, अब समझे। अब समझ गए क्या? हाँ। सुन ना। हाँ। लेकिन ये बात ला कोई मत बताबे यार। नहीं बताओं, लेकिन पचा दे। पचा दे? हाँ। ये साले फेर सरकारी औकात में उतर जाथे यार। ये जेब में होही, पट्टी जेब में देख। चलही। चलही का? पट्टी जेब में। ए कोन ए? बेंदरा असन दिखथे। ये कोन ए? ये है। साले, चाइनीज, चाइनीज टाइप के दिखथे। ये है, वही हरे। कोन? सुने। कच्चा मांस खवैया। नो हे। नो हे। जुट्ठा पतरी चटैया। साले, ये हाँ। चले चा। सुन लो। कोई ल मत बताबे गा। वो टूरा घलक जानत हे, वही ले पहिली समझा दे। ए बिड़ू। What happened? अरे दादा। अंग्रेजी बोलथे यार। हाँ, नौकर लगा के पढ़ाए हों ना। ना, इसका क्या नाम है? गुलबदन। My name is, excuse me. Come here. Yeah. What is your problem? My problem is my money. And? I sell that my father soybean suksi badi. And? And why no? This is cool down. अपुन का बात को जानता है क्या? Of course. साले, ऑफ कोर्स कथे साले। पूरा जानता है रे? Yeah, no, no, no. गहराई का बात नहीं जान सकता। कितना जानता है, इतना जानता है? Yeah. हाँ। किसी को बताने का नहीं गिरो। अच्छा। ठीक है क्या? अपन कुछ को जानता ही नहीं तो क्या को बताएगा? क्या चाहिए रे तेरे को? बाबा जी की टिल्लू। अबे पैसा का बात कर रहा हूँ, पैसा का। 1 रुपया। 1 रुपया ओला लाख रुपया के बराबर हे। 1 रुपया में बाबा जी के ठुल्ली आ जाथे? दू ठन आ जाथे। भगवान, 1 रुपया में कतना जीरो रथे रे? पाँच रथे। 1 रुपया में पाँच ठन जीरो रथे। ये जाने नहीं तो दलही अब। सुन ना। हाँ। अउ 50 रुपया में के ठन जीरो रथे बाबू? पाँच। ये खतम हे, जादा दिन के सगा नो हे। ये कइसे जियत हे गा? ओकर किडनी ल बेच दूसरा धराए हंव, छेरी के ला। ते समझा देबे, हैं? हव। मैं जात हंव। हव। अउ किसी को नहीं बताना है। ए, चिटहा। Cool down. Yeah. Yeah. Chill करो। I'm going. हाँ, ले जा, जा बाबू। जिरवाना पूछ लेगा, तेरा नाम बता। तैं ह कोन गाँव रहिथस? कइसे? सर्दी होए हे। सर्दी होए हे? सिरक दे बाबू एक कनी। साले पागल। चल मैं जात हंव। या। किसी को नहीं बताना है, हैं? Of course. मैं का करंव, मैं का करंव? का होगे गा? मैं का करंव, घर जांव कि इकर रहंव कथों। साले मन मोरे गाना ल गाथे तइसे लागथे। कुछु जानत हो का गा? नहीं जानन। भगवान कसम। ओकर कसम काबर खाबो? नहीं जानो का? नहीं जानन। साले कंफ्यूज कर दे हे मन यार। आ जाओ रे मोरे मैना, आ जा रे मोरे मैना। गोरी मोला सुरता के। Come on, let's shout, let's go once more. गोरी मोला सुरता के सपना मा बांध के तैं छोड़ के झन जाबे वो। अब ये कहाँ के गाना हे बे? हैं? कोतवाल घर के रेडियो में सुने रहे। हमर घर के रेडियो में कब गइस सुन? इडाना कोतवाल। हैं? अबे, मतलब तुमन सब ल जानत हो। थन बाबू। कब ले जानत हो? जब ले तुंहर गुटू मुटू चालू होइस तब ले जानत। ए, हाँ। ते भी रे। एंड तक। लेकिन कोई ल मत बताहू। 1 रुपया दे। पर बनना हे हमर का। अबे। लेकिन 50 मंगाए हस ना, हाँ। रुक रुक के चलथे रे। सेल डाल ना भैया। भाई, हाँ। कोई ल मत बताहू, हैं? कोई ल नहीं बता। 50 मंगाए हंव। ऐसे का? 50 में 1 रुपया। उसके बाद उसका सामान, बाबा जी का टुल्लू, पापा के परी, गुपचुप, 5 रुपए के तुरतुरे। कुरकुरे ला तुरतुरे कथे साले। सुन ना, एक काम करथंव, मैं जात हंव, हैं? कहाँ? अरे मोर वाली के पास, मोला अगोरत होही नहीं यार। ठीक है? हाँ। अउ तुमन अपन काम करो बे। ठीक, मैं जाऊँ। ठीक है, ले लड़की कहाँ चल दिस यार? एक काम करथंव, ढूंढ के देखथंव। अरे गुरतुर बोली हा वो, मोरे मन ला मोहि डारे। तोरे नैना कटारी हा वो, मोला घायल कर डारे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।